नाज़िम सिंह समाचार में अवां खे भलीकार आऊं आहियां ताहिरा वज़ीर। सब खां पहिरीं अवां खे ख़बरूं सकरन मां, जिते ॻोठ बाजी खान चांडियो में गरह गाड़े तां किरण सबब 7 वरनि जो आज़म चांडियो थॾे ते फौत थी वियो। ख़बर अवां खे ॾियूं पिया सकरन मां। ॻोठ बाजी खान चांडियो में गरह गाड़े तां किरण सबब 7 वरनि जो आज़म चांडियो थॾे ते फौत थी वियो। वधीक तफ़सील मालूम कयूं था न्याज़ चांडियो खां। जी न्याज़ चांडियो, कहिड़ा तफ़सील आहिनि? सकण भरिसां ॻोठ बाजी खान चांडियो जो मासूम नींगर 7 साला जेको आहे गॾा गाॾे ते वञी रहियो हो त अचानक गॾा गाॾा किरण सबब जेको घाटे भरी किरियो ऐं हुनजो कंध भॼण सबब उहो सख़्तु ज़ख़्मी थी वियो। ज़ख़्मी खे हमदर्द एम्बुलेंस वसीले सकण अस्पताल आंदो वियो, जिथे हू फोत थी वियो। जॾहिं त लाश घर पहुचंदे घर में कोराम अची वियो, जॾहिं त हू जेको मासूम नींगर जेको आहे हुनजो हिकिड़ो ई पुटु हुयो। जी महिरबानी अवां जी न्याज़ चांडियो तफ़सील ॾियण लाइ। सामारो वेझो ॻोठ मेरो कोल्ही में 20 वरनि जे नौजवान सुमरो कोल्ही मुबैना तौरु आपघात करे छॾियो। वारसनि चयो त भाइरनि में झेड़े बाद नौजवान फाहो खाई आपघात कयो आहे। ख़बर अवां खे ॾियूं पिया सामारो मां 20 वरनि जे नौजवान सुमरो कोल्ही मुबैना तौरु आपघात करे छॾियो आहे। टाइम न्यूज़ रिपोर्टर जयपाल माल्ही असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी जयपाल माल्ही, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी सामारो रोड लग ॻोठ हमीरो कोली में 20 साला नौजवान सुमरो पुट धीरो कोली जंहिंजो लाश तालका अस्पताल सामारो आंदो वियो, जिते डॉक्टरनि पारां नौजवान जी मौत जी तस्दीक कई। डॉक्टरनि पारां इब्तिदाई रिपोर्ट मूजिब फोती सुमरो कोली जे कंध जो माणको टुटल हुजण जो ॿुधायो। होॾां फोती नौजवान सुमरो कोली जे वॾनि भाइरनि ॿोड़ो उर्फ नागजी कोली ऐं आसन कोली खे पुलिस तहवील में वठी छॾियो, जिते हुननि एतराफ़ कंदे चयो त असां भाइरनि जो पाण में झेड़ो थियो मोबाइल फोन तां, जंहिं इतफ़ाक़ी धक लॻण सबबि सुमरो क़तल थी वियो। जॾहिं त क़तल थी वियल सुमरो कोली जे पीउ धीरो कोली पंहिंजे पुटनि ख़िलाफ़ केस पिणु दाख़िल कराए छॾियो। होॾां क़तल थी वियल नौजवान सुमरो कोली जो लाश सामारो अस्पताल में पोस्टमार्टम कराइण बैदि वारसनि हवाले कयो वियो। जी महिरबानी अवां जी जयपाल माल्ही तफ़सील ॾियण लाइ। जुडो भरिसां ॻोठ गुलाम मोहम्मद मेमण में 2 ॿारनि जी माउ 35 वरनि जी लक्ष्मी कोल्ही मुबैना तौरु ज़हरीली दवा पी आपघात करे छॾियो। अवां खे ख़बर ॾियूं पिया जुडो मां ॻोठ गुलाम मोहम्मद मेमण में 2 ॿारनि जी माउ 35 वरनि जी लक्ष्मी कोल्ही मुबैना तौरु ज़हरीली दवा पी आपघात करे छॾियो। पुलिस जो चवणु आहे त ज़रूरी कार्रवाई बाद आपघात कंदड़ नारी जो मढ़ वारसनि हवाले कयो वियो आहे। जुडो भरिसां ॻोठ गुलाम मोहम्मद मेमण में 2 ॿारनि जी माउ लक्ष्मी कोल्ही मुबैना तौरु ज़हरीली दवा पी आपघात करे छॾियो। वधीक तफ़सील मालूम कयूं था सुरेश कुमार खां। जी सुरेश कुमार। जी बिल्कुल, जुडो वेझो ॻोठ गुलाम मेमण में 2 ॿारनि जी माउ 35 साला नारी लक्ष्मी ज़ाल भीमराज कोली मुड़ुस खां नाराज़ थी ज़हरीली दवा पी आपघात करे छॾियो। नारी जे मुड़ुस भीमराज कोली ॿुधायो त ज़ाल संदसि माइटनि ॾे वञण जो चयो हो, मूं इनकार कयो, जंहिं ॻाल्हि तां नाराज़ थी हिन घर में पियल जीत मार दवा पी छॾी, जंहिंखे असां जुडो अस्पताल मुंतकिल करण लाइ वठी आयासीं पे त उहो रस्ते में ई फौत थी वई। जुडो पुलिस RHC पहुची ज़रूरी कार्रवाई बैदि नारी जो लाश वारसनि हवाले करे छॾियो आहे। पुलिस मूजिबि त मामले जी वधीक जांच कई पई वञे। जी महिरबानी अवां जी सुरेश कुमार तफ़सील ॾियण लाइ। काज़ी अहमद वेझो ॻोठ प्यारो चांडियो में चांडिया बिरादरी जी 2 धुरियुनि में ज़मीन जी मालिकी तां हलंदड़ तकरार जो निबेरो थी वियो। PPMPA ग़ुलाम कादिर चांडियो जे सरपंच में थियल निबेरे में 2 एकड़ खां वधीक ज़मीन अली मोहम्मद चांडियो वारी धुर खे ॾियण जो फ़ैसिलो ॿुधायो। टाइम न्यूज़ रिपोर्टर अला रखियो सियाल असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी अला रखियो सियाल, वधीक कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, काज़ी अहमद तालुके जे ॾेड़ान में वाक़े ॻोठ प्यारो चांडियो में रावत चांडियो ऐं ॿियो प्यारो चांडियो में वाक़े जेको चांडिया बिरादरी 2 धुरियुनि माशूक चांडियो ऐं अली मोहम्मद चांडियो विच में 6 एकड़ ज़मीन जे मालिकी तां हलंदड़ तकरार वारे झेड़े खे रोकण जे लाइ MPA ग़ुलाम कादिर चांडियो जे सरपंच हेठि ॻोठ पुनल खान चांडियो में निबेरो जुर्गो थियो, जंहिंमें ज़मीन जी माप जे लाइ अमीन तौरु मुक़ररु कयो वियो, जंहिं तौरु अमीन मोहम्मद इस्माइल उनड़ जेको आहे उहो तकरार वारे हंध ते पहुची करे उन ज़मीन जी 2 एकड़ ऐं 30 गुंठा जेके अली मोहम्मद चांडियो जी धुर खे जेको ॾियारी, जंहिं बैदि 2 धुरियूं जेके तकरार जिन जो हलंदड़ हुयो उहे मौक़े ते ई भाकुर पाए खीर खंड थी वियूं। जॾहिं त मज़कूर ज़मीन ते वॾे अरसे खां वठी करे 2 धुरियुनि में जेका छिकताण ऐं जेको तकरार हलंदड़ हो, जेको अॼु ग़ुलाम कादिर चांडियो जे सरपंच हेठि 2 धुरियुनि खे ठहण खां पोइ जेको झेड़ो ख़तम थी वियो आहे। जी
महिरबानी अवां जी अल रखियो ख्याल। तफ़सील ॼाणण लाइ चंबड़ में आबादगारनि ऐं शहरियुनि तरफ़ां पीअण ऐं ज़रई पाणी जी खोट ख़िलाफ़ एहतजाज कयो वियो। तफ़सील ॾिसूं था दिलीप कुमार जी रिपोर्ट में। जी नाज़रीन, अॼु चंबड़ में बुकेरानी सब डिवीज़न जे आबादगारनि जो 5 ॾींहं बि एहतिजाजी बुख हड़ताल जेका जारी आहे। हिननि जो चवणु आहे त गुज़िरियल 5 ॾींहंनि खां जेको आहे वेठा आहियूं, पर को बि एजुकेशन जो अमलदार असां वटि अचण लाइ तयारु न आहे। हिननि खां ॻाल्हि ॿोल करियूं त छा था चवनि। कोन आयो आहे, असांजो एहतिजाज जारी रहंदो जेसिताईं ताईं पाणी न मिलंदो तेसिताईं ताईं असांजी हिते कैंप आहे जेका असांजी हलंदी रहंदी। असां जेसिताईं इंसाफ़ न थींदो तेसिताईं हिते वेठा रहंदासूं। छो न केरु पुछण लाइ तयारु आहे, न को इरिगेशन जो अमलदार आहे, न को MP MLA आहिनि, केरु बि हिते पुछण लाइ तयारु कोन्हे को। असीं वेठा आहियूं, बुख हड़ताल आहे। जेसिताईं पाणी न मिलंदो तेसीं पंहिंजे हक़ जे लाइ हिते वेठा रहंदासूं। जेसिताईं पाणी नाहे मिलणो तेसिताईं असांखे हिते वेहणो आहे। मरण घड़ी ताईं असांजी ही बुख हड़ताल जारी रहंदी। इरिगेशन अमलदार असांजी को फ़ोन खणण लाइ तयारु कोन्हे, को असां वटि हिते ॻाल्हाइण लाइ तयारु कोन्हे। आख़िर असां हिननि जो ॾोह कहिड़ो कयो आहे। असांखे पंहिंजे हिसे जो पाणी ॾिनो वञे ऐं इरिगेशन वारनि जेको सो पाणी विकिणो करे छॾियो आहे मुंड जे बासर वॾेरनि खे। ऐं हाणे असां वटि महीने खां पाणी कोन्हे को, माल मवेशी उञ विघे मरी रहियो आहे। असां ॾोह कहिड़ो हिननि जो कयो आहे। इरिगेशन अमलदार आहिनि या MP MLA आहिनि, कंहिंखां बि असांजो को अज़ालो कनि त सही। असां ॾोह हिननि जो कहिड़ो कयो आहे। आख़िर त असांखे छो नथो पंहिंजो हक़ ॾिनो वञे। माल माण्हू उञ विघे असां मरी रहिया आहियूं। होॾां पोइते असांजी का पोज़ीशन अची ॾिसो त सही। जी नाज़रीन, हिननि आबादगारनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। हिननि जो चवणु आहे त असांखे 5 ॾींहं थी विया आहिनि हिते एहतिजाजी कैंप जेका क़ाइमु आहे, पर हिन वक़्तु ताईं इरिगेशन जा अमलदार आहिनि उहे बि न आहे पहुता। हिननि जो चवणु आहे त पुछड़ी में शदीद जेका पाणी जी खोट आहे, पाणी जे न हुअण जे करे जेका ज़मीनूं आहिनि उहे वेराबा थी रहियूं आहिनि। हिननि चीफ सेक्रेटरी सिंध ऐं ॿियनि लाॻापियल अमलदारनि खां मुतालबो कयो आहे त फौरी तौर ते नोटिस वठी पाणी जी फराहम कयो वञे। कैमरामैन राजा अल्ताफ़ उमरानी सां गॾु दिलीप कुमार, टाइम न्यूज़ चंबड़। दिलीप कुमार जी चंबड़ मां रिपोर्ट ॾिठी। उनखां पोइ अव्हांखे ख़बर ॾियूं बख्शापुर मां ॻोठ नबी बख्श बंगवार में ज़मीन जी मालिकी तां बंगवार बिरादरी जी 2 धुरनि में झेड़ो थी पियो। झेड़े दौरान फायरिंग में 3 वरनि जो शाह बेग सख़्तु ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे गणती जोगी हालत में रहीम यार ख़ान अस्पताल मुंतक़िल कयो वियो। टाइम न्यूज़ जे रिपोर्टर मुकेश करेवाल असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी मुकेश करेवाल, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, बख्शापुर थाने जी हद ज़ुर्गड़ लॻ ॻोठ नबी बख्श बंगवार में ज़मीन जे मामले तां बंगवार बिरादरी जे 2 धुरनि में झेड़ो थी पियो। झेड़े दौरान गोली लॻण सबबि 3 वरनि जो शाहबेग पुट मोहम्मद खान बंगवार ऐं समेत सख़्तु ज़ख़्मी थी पियो। जॾहिं त इतला ते बख्शापुर पुलिस वाक़े वारे हंधि पहुची ज़ख़्मी खे थाणे ते आंदो, जितां लेटर बाद जेको आहे ज़ख़्मी खे गणती जोगी हालत में रहीमयार ख़ान अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। जॾहिं त पुलिस सां राब्तो करण ते हुननि ॿुधायो त ज़ख़्मी खे लेटर बाद अस्पताल मुंतक़िल कयो आहे इलाज लाइ, ऐं असांखे झेड़े जे वधीक का बि अपडेट कान्हे ऐं वधीक असां जांच कयूं पिया त असल झेड़ो छा तां शुरू थियो आहे। जॾहिं त आख़िरी इतलाउनि ताईं को बि केस दाख़िल न थी सघियो आहे, न का गिरफ़्तारी अमल में अची सघी आहे। जी महिरबानी अवां जी मुकेश करवाल तफ़सील ॾियण लाइ। हैदराबाद में सिंध रीजनल ट्रांसपोर्ट अथॉरिटी पारां मुख़्तलिफ़ इलाक़नि में कार्रवाई कई वई। कार्रवाई दौरान मुसाफ़िरनि खां वधीक भाड़ो वठंदड़ ट्रांसपोर्टर्स मथां 43,000 रुपया ॾंड भरे 74,000 रुपया मुसाफ़िरनि खे वापसि बि कराया विया। टाइम न्यूज़ रिपोर्टर इम्तियाज़ खोसो असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी इम्तियाज़ खोसो, कहिड़ा तफ़सील आहिनि? ताहिरा, हैदराबाद में सिंध रीजनल ट्रांसपोर्ट अथॉरिटी जे अमले पारां मुख़्तलिफ़ इलाइक़नि में कार्रवायूं करे ट्रांसपोर्टर्स पारां मुसाफ़िरनि खां वरितल वधीक भाड़ो जेको आहे उहो वापसि वठी ट्रांसपोर्टर्स मुसाफ़िरनि हवाले कयो वियो आहे। रीजनल ट्रांसपोर्ट अथॉरिटी जो अमलदार आहे RTA वहीद पंवर, उन जी दावा आहे त उन्हनि अॼु हालाना के हथड़ी बाईपास समेत हैदराबाद जामशोरो रोड ॿिया जेके मुख़्तलिफ़ रूट आहिनि उते जेके मुसाफ़िर कोचिस बसूं ऐं वेनूं आहिनि उन्हनि खे रोकियो। उन दौरान उन्हनि मुसाफ़िरनि खां पुछियो त उन्हनि खां ट्रांसपोर्टर्स पारां केतिरो भाड़ो वरितो वियो आहे, जंहिं ते मुसाफ़िरनि शिकायतूं कयूं त उन्हनि खां वधीक भाड़ो वसूल कयो पियो वञे। इहो जवाबु ॼाणाए त गाॾियूं घटि आहिनि, उन करे उन्हनि खां वधीक भाड़ो वसूल कयो वियो आहे। RTA सेक्रेटरी जी दावा आहे त ट्रांसपोर्टर्स पारां 76,000 जेके आहिनि रुपया उहे मुसाफ़िरनि खां वधीक भाड़ो वसूल कयो वियो हो। उहे ट्रांसपोर्टर्स खां वापसि वठी जेके मुसाफ़िर गाॾियुनि में सुवार हुआ
उन्हनि खे वापसि कयो वियो। गॾोगॾु RTE सिक्योरिटी इहा बि दावा कई आहे त SOPs जी ख़िलाफ़ वर्ज़ी करण ते मुख़्तलिफ़ रूटनि ते 1 दर्जन खां वधीक उन्हनि गाॾियूं रोकियूं हुयूं। उन्हनि गाॾियुनि जा जेके मालिक आहिनि ट्रांसपोर्टर्स उन्हनि खां 43,000 रुपया ॾंड वसूल कयो आहे। गॾोगॾु इन जी दावा आहे ते कार्रवायूं 1-2 ॾींहं जारी रहंदियूं, छाकाणि त ईद उल फितर जे हवाले सां जेके माण्हू पंहिंजनि अबान कखनि न विया हुआ उन्हनि जी वापसी जो सिलसिलो शुरू थियो आहे। ट्रांसपोर्ट बि बंदि हुई, हाणे उहा ट्रांसपोर्ट जीअं शुरू थी आहे त उन्हनि माण्हुनि पारां पंहिंजे इलाइक़नि में वापसि अचण जो सिलसिलो शुरू थियो आहे। इन करे सुभाणे 2 ॾींहं जी कार्रवायूं जारी रखंदा। जी ताहिरा, महिरबानी अवां जी। इम्तियाज़ खोसो तफ़सील ॾियण लाइ। कंदकोट वेझो उमिरबाब चांडियो जागीरानी सब्ज़ोई बिरादरी जे हथियाबंदनि हथां क़तल थियल 9 ॼणनि जे वारसनि वटि पहुची साणनि ताज़ियत कई। उन मौक़े ते उमिरबाब चांडियो जो चवणु हो त 9 ॼणनि जे बेगुनाह क़तल जी ज़िम्मेवार सिंध सरकार ऐं पुलिस आहे। कंदकोट वेझो उमिरबाब चांडियो जागीरानी सब्ज़ोई बिरादरी जे हथियाबंदनि हथां क़तल थियल 9 ॼणनि जे वारसनि वटि पहुची साणनि ताज़ियत कई। वधीक तफ़सील मालूम कयूं था इमरान खोसो खां। जी इमरान खोसो, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल ताहिरा वज़ीर। कंदकोट में उमिरबाब चांडियो कंदकोट भरिसां चाचड़ बिरादरी जे 9 मक़तूलनि जे सॾे ते पहुची मक़तूलनि जे वारसनि सां ताज़ियत करण बाद समाजी अॻुवान उमिरबाब चांडियो चयो त अॼु हिकु ख़ानदान जे 9 माण्हुनि जी बेगुनाह क़तल करण वारो वाक़ियो सिंध हुकूमत जी नाकामी आहे। सिर्फ़ माण्हू मारिया पिया वञनि, पुलिस डील करे माण्हू गिरफ़्तार कंदी आहे, पुलिस अमन अमान करण में नाकाम वई आहे। असांखे कबीलाई जहिड़नि बिरादरी सिस्टम में जकड़े छॾियो आहे। उमिरबाब चयो त असांखे पाण में विढ़ायो पियो वञे, असांखे पंहिंजे बचनि लाइ सोचणु घुरिजे, असां सिंधियुनि खे ॿधी करणु घुरिजे। उमिरबाब चयो त असांखे बहितरी लाइ सोचणु घुरिजे, पुलिस जागीरदारनि ऐं सरदारनि आॾो छो थी झुके, तव्हां डील करण बजाए कुर्सियूं छॾे वञी घर वेही रहो। उमिरबाब चयो त सरदारनि जागीरदारनि आॾो अवां झुको पिया त अवां उहिदा कुर्सियूं छॾे हलिया वञो। अवाम वोट जो सही इस्तेमालु करे, अगरि अव्हां खे वोट ॾियणु सम्झ में नथो अचे त अव्हां जे मुल्क लाइ को बि लाइक़ु नाहे त वोट न ॾियो ऐं अव्हां बाइकाट कयो। उमिरबाब चयो त खोड़ सारा नौजवान आहिनि जेके सियासत में अचणु चाहिनि था, नवनि चेहरनि जे सुठनि चेहरनि खे वोट ॾेई पंहिंजे मुस्तक़बिल खे संवारियो। उमिरबाब चयो त मुंहिंजो मैसेज आहे त ख़ुदारा उथो, अञा वक़्तु असां मां नाहे वियो, ज़ुल्म जे ख़िलाफ़ उथणो पवंदो, एतिरियूं वॾियूं क़ुर्बानियूं ॾियो था, उथो तहरीक हलायो, अचो बिरादरी कबीलाई जहिड़नि खे जेको नासूर आहे उन्हनि मां पंहिंजी जान छॾायूं। हुन वधीक चयो त चाचड़ बिरादरी जे हिन ॾुख में असां बराबरि जा शरीक आहियूं, छो त पिणु मुंहिंजे घर में अहिड़ो वाक़ियो थी गुज़रियो आहे। हुन चयो त मां सिंध जी न्याणी आहियां, मां सिंध जी सरदारी ऐं जागीरदारी निज़ाम ख़िलाफ़ तहरीक शुरू करे छॾी आहे। हिन कबीलाई सिस्टम ख़िलाफ़ मां सालनि खां वठी जिदोजहद कयां थी, मां हितां जे माण्हुनि लाइ तहरीक शुरू करे छॾी आहे। असां हिन सरदार जागीरदारनि खे रिजेक्ट कयूं था, असांखे बि कानून आइन में हक़ आहिनि, न सिर्फ़ सरदारनि जागीरदारनि खे आहिनि, हू असांखे कानून में मथां ई न आहिनि मिलिया। ठीकु आहे, महिरबानी अवां जी इमरान खोसो तफ़सील ॾियण लाइ। मलीर वेझो अब्दुल्ला ॻोठ में थियल झेड़े जो केस मुतासिर धुर मथां दाख़िल थियण ख़िलाफ़ सिंध सुजागी फोरम पारां प्रेस क्लब अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते अॻवाननि चयो त हमलो कंदड़ हज़ारा बिरादरी जे जवाबदारनि बदिरां पुलिस मुतासिर धुर मथां केस दाख़िल करे छॾियो आहे। मलीर मां टाइम न्यूज़ रिपोर्टर नाज़ शहर असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी नाज़ शहर, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी तारा, मां तव्हांखे ॿुधायां त शाह लतीफ़ जे इलाइक़े अब्दुल्ला ॻोठ में ॿारनि जी मामूली ॻाल्हि तां सरगाणी ऐं हज़ारा बिरादरी जे 2 धुरनि में झेड़े जे नतीजे में 4 ॼणनि खानमोहन सरगाणी, अब्दुल रसूल सरगाणी, ओशाक अली सरगाणी ऐं हसीब सरगाणी मथां रांदि खेॾण दौरान ॿारनि जे मामूली ॻाल्हि तां हज़ारा बिरादरी जे माण्हुनि पारां सिधी फायरिंग करे खेनि ज़ख़्मी करण वारे वाक़े बैदि शाह लतीफ़ पुलिस पारां हज़ारा बिरादरी ते केस बदिरां सरगाणी बिरादरी जे माण्हुनि ते केस दाख़िल करण वारे वाक़े जे ख़िलाफ़ जेको आहे सिंध सुजागी फोरम जे सारंग जोयो लतीफ़ मेमून ऐं ॿियनि जी अॻवानी में मलीर प्रेस क्लब वारो एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो आहे। इन मौक़े ते अॻवाननि चयो त शाह लतीफ़ जे इलाइक़े अब्दुल्ला ॻोठ में रांदि दौरान ॿारनि जी मामूली ॻाल्हि तां झेड़े बैदि फ़ैसिले दौरान हज़ारा बिरादरी जे माण्हुनि अली असगर, सरदार, सिजावल, बिलावल ऐं ॿियनि जेको आहे उन्हनि पारां सिधी फायरिंग करे सरगाणी बिरादरी जे 4 माण्हुनि खे ज़ख़्मी करण वारे वाक़े जी असां सख़्तु लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था। अॻवाननि चयो त शाह लतीफ़ जे इलाइक़े में मुख़्तलिफ़ वक़्तनि ते असांजे माण्हुनि जे मथां हमला मामूल जो हिसो जेके आहिनि उहे बणियल आहिनि। कॾहिं संदन प्लाटनि ते कब्ज़ा कया पिया आहिनि त कॾहिं कंहिं तशदुद करे घरनि में ज़ख़्मी कयो पिया, जेको अमल मज़म्मत जोॻो आहे। ताज़ो जेको आहे ॿारनि जी मामूली ॻाल्हि तां फ़ैसिले दौरान हथियारबंदनि फायरिंग कई आहे, जंहिंमें 4 ॻोठाणा जेके आहिनि उहे ज़ख़्मी थिया आहिनि। पुलिस संदन
केस दाख़िल करण बजाए गरी रिश्वत एवज़ ज़ख़्मी थींदड़ जेके आहिनि उन्हनि जे मथां केस दाख़िल करे छॾियो आहे। उन्हनि IG सिंध ऐं ॿिनि वसवारनि खां मुतालबो कयो त जेको आहे जेके हक़ीक़ी जवाबदार आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ केस दाख़िल करे इंसाफ़ फ़राहम कयो वञे। जी महिरबानी जी नाज़र तफ़सील ॼणंदा आहे। जाम नवाज़ अली वेझो आबादगारनि वाटरनि जे लुटण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो। आबादगारनि चयो त करप्ट ऑफिसर्स ख़िलाफ़ कार्रवाई करे पाणी ॾिनो वञे। ऑफिसर अलीगुल गिरियो साहब जेको असां खां अची रिश्वत घुरी 2 लख रुपया, ठीकु आहे, उन जे करे असां उन 2 लख ग़रीब मिसकीन असां वटि 20 साल खां पाणी कोन्हे। असांजो फसल त पोखियो तबाह थी वियो, असांजो माल मरे पियो, असांजा बच्चनि जो रत चूसे पियो। ही 20 साल खां रुगो असां वटि अचे थो, असांखे चयो पैसा ॾियो, असां पैसा ॾेई नथा सघूं। उन जे करे ही अॼु जेको आहे असां तां रिश्वत घुरी आहे। रिश्वत घुरण में असां रिश्वत उनखे कोन ॾिनी आहे। उन जे करे असांजे वाटर खे लटियो आहे ऐं असांजा हिकिड़ो छोकिरो मासूम हिते वेठो आहे, उन खे दारोगो शौकत महर ऐं अलीगुल कीरियो हुन सां 150 माण्हू गॾु आहे। उहे जेके प्राइवेट माण्हू आहे सभु उहे जेके हुन मासूम खां जेको ज़ुल्म कयो आहे। हाणे असांखे ही जेके आहे अॼु माना जेके 15 सालनि खां 20 खां असां वटि ही जेके असांजो माना रत बचनि जो चूसे पियो, ही असांखां घुरे छा थो। हिन खे कार्पोरेट ऑफिसर खे हटायो वञे न। नाजाइज़ वाटर जेके आहिनि ही 3-3 लख रुपया 4-4 लख रुपया जेके असां कुझु ते वठे पियो, उहे नाजाइज़ वाटर हलनि पिया। असीं कोर्ट में पेटिशन दाख़िल कई आहे त उनजो मक़सदु ही न आहे जो असांते अची वरी असांजो वाटर लटे आहे, असांखे अची माना धमकियूं ॾे। असां ग़रीब मिसकीन माण्हू असीं वञूं केॾा। लाखों रुपया रिश्वत वठी गैर कानूनी पाइप लॻाए छॾिया आहिनि। जाइज़ वाटर जेके आहिनि अव्हां जे साम्हूं मीडिया जे ही लटिया पिया आहिनि। हिननि खां 2-2 लख रुपया रिश्वत पियो घुरे। लटियनि जी सूरत में कूड़ा केस दाख़िल ऐं मोतमार धमकियूं 50-50 माण्हू साईं संद ॾोढ जा खणी पियो हले। ही धमकियूं पियूं मिलनि हिते ही वाटर साम्हूं अव्हां जे लटिया पिया आहिनि। ही साईं सर्वेल आहे। सर्वेल खे अॼु 20 साल थिया आहिनि। मुंहिंजे बच्चनि जो रत पीए पियो ऐं साईं ग़रीब मिसकीन माण्हू आहे। दारोगो जेको बहासर आहे शौकत महर जेको धमकी पियो ॾे, मुंहिंजो पुटु हिते वेठो, हुनखे डोड़ाए हुनखे कुआड़ियूं पोयां उछलायूं आहिनि। तर जो 1 AR ही मुंहिंजो वाटर आहे उहो अॼु आयो थो अची लटे विया आहिनि ऐं वाटर खे बिल्कुलु प्रेस करे विया आहिनि। असांजी ज़मीन जी साम्हूं तव्हां हालत ॾिसी सघो था, जेको पाणी आहे या न आहे उहा अव्हां जे साम्हूं आहे। हेठि सिर्फ़ु 2 वाटर छॾिया आहिनि, बाक़ी असांजा पुछड़ी जा 70 देह पूरी में सिर्फ़ु 2 वाटर हलण लाइ छॾिया आहिनि, बाक़ी वाटर सभु लटे आयो। नाज़रीन, खानपुर महर वेझो ॻोठ रामण लुंड में बाहि लॻण सबबि 2 घरनि में पयल अनाज ऐं ॿियो क़ीमती सामान सड़ी रख थी वियो। बाहि मुतासिरनि इल्ज़ाम हणींदे चयो त जवाबदार फरमान लुंड संदनि घरनि खे बाहि ॾिनी आहे। खानपुर महर वेझो ॻोठ रामण लुंड में बाहि लॻण सबबि 2 घरनि में पयल अनाज ऐं ॿियो क़ीमती सामान सड़ी रख थी वियो आहे। वधीक तफ़सील मालूम कयूं था शाद महर खां। जी शाद महर। जी बिल्कुलु, ही खानपुर महर वेझो ॻोठ रामन लुंड आहे जिते 2 घरनि खे जेको आहे बाहि विकिणो वियो, जिन में मुहर्रम ऐं हुसैन बख्श लुंड जा जेके आहिनि उहे घर शामिल आहिनि। जेको घर आहिनि बाहि सबबि जेके आहिनि घरनि अंदरि जेको सॼो सामान आहे उहो सड़ी रख थी वियो आहे। इन हवाले सां जेके मुतासिर आहिनि मुहर्रम हुसैन लुंड ऐं हुसैन बख्श लुंड ऐं ॿियनि जे ॻोठनि जेको आहे उन्हनि इल्ज़ाम हयो था जेके हुननि जे घरनि खे जेको आहे उहो शेर पसंद जेके आहिनि फरमान लुंड ऐं जेके ॿिया आहिनि राणो लुंड उन्हनि जेको उन्हनि जे घरनि खे बाहि ॾिनी आहे ऐं जंहिंजे करे जेको हुनजो जेके घर आहिनि उहे सड़ी रख थी विया आहिनि। हुननि अहिड़ो इतला जेको आहे फायर ब्रिगेड खानगढ़ जे अमले खे कयो ऐं खानपुर पुलिस खे कयो। जेकॾहिं खानपुर फायर ब्रिगेड अमलो जेको आहे बाहि वारे हंधि पहुची करे उते बाहि सां उते राब्तो हंधि करे था। खानपुर पुलिस जेको आहे वाक़े वारा हंधि पहुची मुतासिर जेके ॻोठा आहिनि उन्हनि खे जेके आहिनि बाहि वाक़े जा तफ़सील वरिता। इन हवाले सां राब्तो करण ते SHO खानपुर मां अख़्तियार अली पवार ॿुधायो त मुहर्रम ऐं हुसैन बख्श जेको आहे उनजे घरनि खे बाहि ॾिनी आहे। उन्हनि ॿुधायो त हुननि जे घरनि खे जेको आहे शिरपसंदनि बाहि ॾिनी आहे। बाहि जा कहिड़ा कारण आहिनि ऐं कहिड़नि जवाबदारनि ॾिनी आहे उनजे ख़िलाफ़ जेको आहे जांच करे जल्द कार्रवाई कई वेंदी। जी महिरबानी जी शाद महर तफ़सील ॼणंदा आहे। घोटकी में व्याजनि जे ज़ुल्मनि खां तंग थी ॻोठाणे एहतजाज कंदे आहियूं त रिटायर्ड DSP व्याज जा पैसा न ॾियण तां कूड़नि केसिस में फासाइण जूं धमकियूं ॾेई रहियो आहे। तव्हांखे ॿुधायूं पिया घोटकी मां जिते व्याजनि जे ज़ुल्मनि खां तंग ॻोठाणे एहतजाज कंदे आहियूं त रिटायर्ड DSP व्याज जा पैसा न ॾियण तां कूड़नि केसिस में फासाइण जूं धमकियूं ॾेई रहियो आहे। वधीक तफ़सील मालूम कयूं था घोटकी मां माजिद संघड़ खां। जी माजिद संघड़, कहिड़ा तफ़सील आहिनि?
जी बिल्कुल ताहिरा, घोड़की में व्याजखोरनि खिलाफ़ ॻोठाणे वली मोहम्मद लखन एहतजाज कंदे व्याजखोरनि इंकशाफ कयो आहे त व्याजखोरनि वटि हिकु निजी टार्चर सेल बि आहे। घोड़की जो ॻोठ सादिक लखन जे रहवासी ॻोठाणे वली मोहम्मद लखन साहब ॾाढो एहतजाज कंदे चयो आहे त व्याज जा पैसा न ॾियण ते व्याजखोर रिटायर्ड DSP छुटल महर ऐं खुर्शीद आरई ऐं ॿियनि कूड़नि केसनि में फासाइण जूं धमकी ॾेई रहिया आहिनि ऐं व्याजखोर रिटायर्ड DSP छुटल महर जे चवण ते खुर्शीद आरई मुंहुं मथां कूड़ा चेक ॾियण जो केस दाख़िल कराए गिरफ़्तार करायो आहे। ज़मानत ते आज़ाद थियो आहे। एहतजाज कंदड़ ॻोठाणे वली मोहम्मद लखन जो वधीक चवणो हो त व्याजखोर पहिरियां माण्हुनि खे प्रॉपर्टी जो कारोबार करण जे बहाने चेक वठी पोइ ब्लैकमेल कंदा आहिनि। ॼाणायल व्याजखोर केतिरनि ई माण्हुनि जा घर उजाड़े छॾिया आहिनि ऐं व्याजखोर DSP छुटल जेको रिटायर्ड DSP आहे छुटल वारो पंहिंजी रिहाइशगाह ते केतिरनि ई माण्हुनि खे व्याज जा पैसा न ॾियण ते ज़ंजीरनि सां जकड़े क़ैद करे रखंदो आहे ऐं तशदुद बि कंदो आहे। व्याज जा पैसा ॾियण बाद उन्हनि खे आज़ादु करे छॾींदो आहे। एहतजाज कंदड़ वली मोहम्मद लखन जो वधीक चवणो हो त रिटायर्ड DSP छुटल महर DSP पुलिस बि उनजी बंगारू बणिजी वई आहे ऐं पुलिस उन खिलाफ़ का बि कार्रवाई नथी करे। एहतजाज कंदड़ ॻोठाणी वली मोहम्मद लखन जो वधीक चवणो त मामले जो चीफ जस्टिस IG सिंध DIG सखर SSP घोड़की नोटिस वठी व्याजखोरनि खिलाफ़ कार्रवाई करे हुन सां इंसाफ़ कयो वञे। जी ताहिरा, महिरबानी अवां जी। माजिद संघड़ तफ़सील ॼाणण लाइ। मिठी में लोहाणा पाड़े जे रहवासियुनि हास्को इंतज़ामिया ख़िलाफ़ टायरनि खे बाहि ॾेई एहतजाज कयो। मुज़ाहिरीन चयो त गुज़िरियल 5 ॾींहनि खां सड़ियल ट्रांसफार्मर तब्दील न थियण करे सख़्तु ॾुखियाईनि खे मुंहुं ॾेई रहिया आहियूं। तव्हांखे ॿुधायूं पिया मिठी मां, जिते लोहाणा पाड़े जे रहवासियुनि हास्को इंतज़ामिया ख़िलाफ़ टायरनि खे बाहि ॾेई एहतजाज कयो। संदन चवणो हो त गुज़िरियल 5 ॾींहनि खां सड़ियल ट्रांसफार्मर तब्दील न थियण करे सख़्तु ॾुखियाईनि खे मुंहुं ॾेई रहिया आहियूं। सिंध यूनिवर्सिटी जा मुलाज़िम मुतालबनि जी मञता लाइ सरापा एहतजाज बणियल आहिनि। संदन चवणु आहे त हर साल ईद जे मौक़े ते लीव इनकैशमेंट ॾिनी वेंदी आहे, हिन भेरे नाहे ॾिनी वई। पेश आहे ज़ुहैब सोलंगी जी रिपोर्ट। सिंध यूनिवर्सिटी जो नओं वाइस चांसलर मुक़ररु थी वियो, पर मुलाज़िमनि जा पुराणा मसइला बि हल नाहिनि थी सघिया। सिंध यूनिवर्सिटी जा मुलाज़िम लॻभॻि 3 हफ़्तनि खां मुतालबनि जी मञता लाइ सराफा एहतजाज बणियल आहिनि। सिंध यूनिवर्सिटी उहा यूनिवर्सिटी आहे जिथे शागिर्द हुजनि या मुलाज़िम, उन्हनि खे पंहिंजनि हक़नि वठण जे लाइ एहतजाज ज़रूरु करिणो पवंदो आहे। पर अफ़सोस सां चवणो पइजी रहिया आहे त हिन भेरे मुलाज़िमनि खे एहतजाज सां बि हक़ न पियो ॾिनो वञे। ऐं जेके मुलाज़िमनि जो जाइज़ मसइलो आहे उहो तव्हांजे साम्हूं आहे त मुलाज़िमनि खे हर साल जेकी लीव इनकैशमेंट मिलंदी आहे उहा हिन साल ईद ते लीव इनकैशमेंट मुलाज़िमनि खे न ॾिनी वई। सबबु इहो त वाइस चांसलर डॉक्टर सिद्दीक़ कलोड़ो साहब जॾहिं वाइस चांसलर थिया त हुनखे सिंध यूनिवर्सिटी जी सेवा तंज़ीम जे तरफ़ां लेटर लिखियो वियो, जंहिंमें लिखियो वियो त मुलाज़िमनि खे हर साल लीव इनकैशमेंट ॾिनी वेंदी आहे, लिहाज़ा ईद उल फितर जे मौक़े ते हुननि खे लीव इनकैशमेंट ॾिनी वञे। जॾहिं वाइस चांसलर साहब उनजो को जवाबु न ॾिनो त हुन सां मुलाक़ात कईसीं, हुनखे चयोसीं त लीव इनकैशमेंट मुलाज़िमनि जी जारी कई वञे। जंहिं बाद वाइस चांसलर इदारे में अंदरि पंहिंजी हथरादू खोट ॼाणाईंदे ऐं मुलाज़िमनि खे लीव इनकैशमेंट न ॾियण जो पको पए कयो। सिंध यूनिवर्सिटी जा मुलाज़िम गुज़िरियल केतिरनि ई ॾींहनि खां लीव इनकैशमेंट न मिलण ख़िलाफ़ सराफा एहतजाज आहिनि। जेतोणीकि नओं आयल वाइस चांसलर डॉक्टर मोहम्मद सिद्दीक़ कलोड़ो जंहिं वक़्त में VC मुक़ररु थियो हो त उन टाइम बि यूनिवर्सिटी जा मुलाज़िम एहतजाज ते वेठल हुआ। उन वक़्तु वाइस चांसलर मुलाज़िमनि वटि धरणे में पहुची मुलाज़िमनि खे चयो हो त अव्हां जा मुतालबा न सिर्फ़ु मुतालबा आहिनि पर अव्हां जो हक़ बि आहे। पर अचानक अलाए छा थियो जो यूनिवर्सिटी इंतिज़ामिया खे संदन जाइज़ मुतालबा गैर क़ानूनी लॻण लॻा आहिनि। बिल्कुलु वॾी तमामु घणी बेहसी आहे ऐं जेको वाइस चांसलर आहे उहो गैर संजीदा आहे। उहो कतई नथो चाहे त सिंध यूनिवर्सिटी जे मुलाज़िमनि जो को बि मसइलो हल नथो थिए। हुन में एतिरी संजीदगी न आहे जो हू हिकिड़ो ख़सीस मेडिकल जो मसइलो हल करे सघे। जेको असांजी लीव इनकैशमेंट जेको असांजो बुनियादी हक़ जेको असांजी सिंडिकेट मां मंज़ूर थियल आहे, असांजे कोड में आहे, पर उहा बेस इंतिज़ामिया हिन महिल ताईं उनजे कन ते जुं कान थी चुरे ऐं उहो ॾियण जे लाइ तयारु कोन्हे का। पर असां कतनी इन पंहिंजे बुनियादी हक़ तां दस्तबरदार कोन थींदासूं ऐं जंहिं बि इंतिहाई क़दम ॾे असांखे वञिणो पियो त असां उहो खणंदासूं ऐं असां मुलाज़िमनि जी लीव इनकैशमेंट ज़रूरु वठी रहंदासूं।
APC असांजा मसला करे छॾिया आहिनि, उहो बि माना असांजो क्लार्कनि जो 14 ग्रेड आहे, DPC जा मसला आहिनि, इहे सभु मसला असां हिननि खां वठंदासीं। ऐं हिन में वाइस चांसलर साहिबु ग़ैर संजीदगी ॾेखारे रहियो आहे। असां वरी बि हिकिड़ो दफ़ो हुनखे इहो असां तंबीह था करियो, असां जेतिरो जल्दी थी सघे असांजा मसला हल करियो, न त असांजो एहतिजाज जो दाइरो वधंदो वेंदो इंशाअल्लाह। मुलाज़िमनि अॻवाननि चिता ॾींदे चयो आहे त अगरि सिंध यूनिवर्सिटी जे मुलाज़िमनि खे लीव इनकेशमेंट न मिली त सिंध यूनिवर्सिटी समेत सिंध जी समूरियुनि यूनिवर्सिटियुनि जी तालाबंदी करे वाइस चांसलर डॉक्टर सिद्दीक़ कलोड़ खे हटाइण लाइ तहरीक हलाईंदासीं, जेका केस हटाइण ताईं जारी रहंदी। कैमरामैन नसीम सोलंकी सां गॾु ज़ुहैब सोलंकी, टाइम न्यूज़, जामशोरो। ज़ुहैब सोलंकी जी रिपोर्ट मां ॾिठी। टंडो मीर अली जे ॻोठ अलण मलाह जे रहवासी मर्दनि ऐं औरतुनि भट्ठे जे जमादार ऐं मालिक जी ज़ियादतियुनि ख़िलाफ़ एहतिजाज कंदे इंसाफ़ जो मुतालबो कयो आहे। पेश आहे अब्दुल लतीफ़ शर जी रिपोर्ट। जी बिल्कुलु, असां हीअं मौजूदु आहियूं ॻोठ अलण खान मलाह में, जिते भट्ठे जा मज़दूर आहिनि जेके शाहपुर चाकर में अली खान बिरोही आहे जेको सेठ आहे भट्ठे जो, उन वटि कमु कंदा आहिनि। ऐं उन्हनि खे जेको आहे हिकु औरत खे जेको आहे हुन ज़्यादतीअ जी कोशिशि कई आहे, कांगो डायरी जे नाले आहे। ऐं उन्हनि खे हिते बि जेको आहे हुन अगवा जी कोशिशि कई आहे, जॾहिं पुलिस ॾे विया आहिनि त पर पुलिस हिननि जो इंसाफ़ न आहे कयो। वधीक हिन खां पुछूं त हिननि जो वधीक छा चवणु आहे? कांगो डायरी जेको आहे असां भट्टे ते छापुर रहंदा आहियूं, जा करे उते असां मौत पियो विझे, पोइ असां भॼी रड़ियूं कईसीं, दाऊं कईसीं, वरी हिते आयो असांखे ज़ोरीअ खई पियो वञे, पोइ असांजे मर्दनि खे पुलिस में ॿधाए अथई। हाणे बेवाजी असांजा मर्द ॿधा पिया आहिनि, हाणे छॾे नथो उते ई त अगवा करे मर्दनि खे खई पियो वञे, माइनि खे अॼु वरी ॿधाए अथई, हाणे छॾे कोन थो असांजे मर्दनि खे। हाणे चवण इहो था चाहियूं असांजे मर्दनि खे एॾो ज़ुल्म कयो अथनि, हाणे असां माइनि सां बि एॾो ज़ुल्म कयो अथनि। हाणे असांखे बाबा बेवाजी असांखे माना ॿुधो, असांजी का मदारत कयो का। उस्मान गनी भट्टे ते कमु कंदा हुआसीं, उते माइनि सां जातासी कंदो कांगो डायरी, ऐं असां उतां भॼी आयासीं चोरीअ। हिते अगवा करण जी कोशिशि पियो करे, उन ते पुलिस घुराए असां FIR कराए उन में जेको आहे नाजादी करे हितां पुलिस असांजे उते ॿधाए पियो, असां भॼी आयासीं उतां। हिते नाजादी पियो करे, असां अगवा बि केस करे हितां खई वञी माण्हू, असां हुनखे ॿधाया उते थाणे ते FIR कराए असां ॿधाए अथऊंसि। ऐं वरी असांजे फ़ैसिले जे लाइ हा कराए वरी तूं छॾाए माण्हू, पोइ फ़ैसिलो हाणे नथा ॾियनि, असांजी जेका जाइदादी करे माण्हू बि असांजा ॿधाया अथनि। हुननि असां सां जाती कई आहे, हाणे असां हुनजे मथां बयानु कयूं था त असां सां हुन जेके बि आहिनि ॿाहिरि असां सां इहो मदद कनि, असां सां हुननि बेगुनाह कई आहे। असां सां जेको आहे औरतुनि सां जाती कई अथनि, असां सां बेगुनाह कयो अथनि। असांखे जेको आहे इहा इतलाह बि असांखे खपे त असांजो हीअ कानून जेको आहे मदद करे। वरी हिते आयो, वरी उतां असां हिते आयो त हिते मर्दनि खे असांखे जेको आहे खई पियो हले, चए पियो ज़बरदस्ती करे चए पियो त असां तव्हां हलो भट्ठे ते, मां तव्हांखे हाणे कोन चवंदुसि। असां हुन ते न वियासीं, असां हुन ते NC कटराईसीं, असां हुनखे जेको आहे ॿधायो आहे। जेको मुतालबो कयो SSP खैरपुर खां DIG सकर खां त बासर जेको आहे भट्ठे जो मालिक आहे उन ख़िलाफ़ कार्रवाई करे असां सां इंसाफ़ कयो वञे। कैमरामैन राशिद लतीफ़ गॾु अब्दुल लतीफ़ शहर, टाइम न्यूज़, टंडो मीर अली। अब्दुल लतीफ़ शर जी रिपोर्ट मां ॾिठी। सिंध समाचार में फ़िलहाल एतिरो ई। अवां ॾिसंदा रहो टाइम न्यूज़।